जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। मैं वैशाली तारक, आप सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं हर दिन के जैसे तो आज मॉर्निंग वॉक में गे रहे हूँ, लेकिन आज ना थोड़ा लेट हो गे रहिस, थोड़ा देरी हो गे रहिस हमन ला, थोड़ा नहीं, बहुतेच के पान के देरी हो गे रहिस हे। त आज मैं वो साइड वीडियो नहीं बना पाए हूँ, काबर कि वो साइड बहुत बड़े बड़े गाड़ी चलत रहिस ना, तो बहुत ही आवाज़ आत रहिस हे। तो आज मैं सीधा घर आ गई हूँ, अब नहा वहा के भी नाश्ता करत हों, तो अभी से वीडियो बनाए चालू करत हों। संगवारी हो, का करत हो आप मन? अभी दोपहर हो गए संगवारी हो, हमर घर ना खाना बनाए के तैयारी चलत हे। आज हमर घर बनही अरबी पत्ता, यानी कि कोचई के पत्ता के सब्जी अउ दाल। ठीक है, तो आज वैसे करू भात हरे, अउ करू भात के दिन तो करेला सब्जी बनथे, तो हमर घर रात में बनही करेला सब्जी। तो आप जम्मो संगवारी मन ला ना करू भात के झारा झारा नेवता हे मोर तरफ से। तो अभी मैं दोपहर के खाना बनाए बर जात हों, तो आप मन ला बाद में मिलबो। संगवारी हो, त बेसन में स्वाद अनुसार नमक अउ पानी डाल के घोल बना लेबो। तहान ओ घोल ला पत्ता में सब कोती फैला लेबो, अउ पत्ता में सब कोती फैला के बाद ओकर ऊपर एक अउ पत्ता रखबो, तहान ओमे भी बेसन ला फैला लेबो। संगवारी हो, एकरा बेसन थोड़ा कम हो गे हे, काबर कि सब्जी एक झन के हिसाब से बनत हे एकरा। ओकर बाद पानी डाल के ढक्कन में करके पत्ता ला रख देबो पके बर, फिर ओला तोप देबो। 5 मिनट तक पके बर रख देबो। एती दाल चढ़ात हे, फिर 5 मिनट में पके के बाद ओला निकाल लेबो। अब पक गे त ओला छोटे-छोटे काट लेबो टुकड़ा में, फिर ओला कढ़ाई में तेल डाल के तल लेबो। तो संगवारी हो, एदे कढ़ाई में तेल डाल के ओला तल लेहन। एदे तल के निकल भी गे। संगवारी हो, ए पेड़ ला आप मन चिन्हथो का? हमन ए पेड़ ला ना पहिली बचपन में साबुन पेड़ कहन, काबर कि एकर पत्ता से ना हमन हाथ धोवन साबुन के जैसे। हाई स्कूल में हे ए पेड़ हा, तो एला हमन साबुन पेड़ कहन। आप मन कोन कोन जानथो एला, कमेंट में बताहू। त संगवारी हो, अगर मोर वीडियो पसंद आइस होही तो लाइक सब्सक्राइब कर दुहू। काली फेर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।